सुबह के टाइम 11 बजी है तो हनान कपड़ा किया, हनान कपड़ा करे तो आज तो मने बेगी किया जाणो तो जाऊँ के था कि जैसलमेर जाऊँ तो म्हारे हाहू जी रे पगे पड़ी, पगे पड़ने के बाद में मैं भी रवाना ही हुआ हाँ। तो आज जैसलमेर कीकर जाऊँ कि म्हारे भाणेजी रे परीक्षा है तो ठेठ मैं जैसलमेर पुगा रा और पुगा मैं कॉलेज, तो म्हारे भाणेजी ना भी छोड़ी कॉलेज। क्या 3 घंटा री परीक्षा हुई करे, तो मैं के तावड़े मैं भी की कर हाँ, तो गुडे मकान है, तो मैं भी आया म्हारे मकान भाणेजी ने छोड़ी। और मकान आई मैं देखियो, मैं पग देणो ही काम कोनी और फुंकारो खाने भी काम कोनी, एड़ो मकान उगड़ो पड़्यो। तो मैं थोड़ो झाड़ू बैठे तो काढ़्यो और म्हारे वो तो जी दोरो तो हुई रही। मैं कहा तो फुंकारो खाने बाद में उठी 3 बजे, 3 बजे उठी मैं झाड़ू और पोछा किया। झाड़ू पोछा करने रे बाद में चाय री टाइम हुई तो मैं चाढ़ी चा। चा करने रे बाद में म्हारे भाणेजी आया रे पाछा तो के मां जी दोरो होवे तो थोड़ो उन्होंने भी ठंडो पायो। ठंडो पाने रे बाद में मैं उन्होंने पूछा हमीचार, मैं कहो केड़ो थारे पेपर बीजो गयो? तो के बढ़िया गयो। तो ए अभी शाम री टाइम 6 बजी तो बनानी मन सब्जी और रोटी, बाकी मेहमान भी आया था 6-7 जना, तो म्हारे हैंगर मैं सब्जी और रोटी भी बनाई।